ए माँ, क्यूँ सारी हाण गलत टाइम पे फोन करया करे तू? गलत ए सै, घेर में जाऊँ थी डांगर बांधण ती। हाँ, नणंद तो तड़के लिकड़ जाए कॉलेज के नाम पे। हाँ ले, 10-10 कर देगी। वा देश बिना की सुणाए जा मन्ने, तड़के लागे चौधर करण। इबी भी कह के नै गई सै, अक म्हैस बांधणी है, तावली आ जा, घेर में चालूँ हूँ मैं। उसने तो ठा के पटक देवे, वा क्यूकर बांध देगी? रही इनके पोते की बहू, या पैसे जाओ काम में। ए ब्रह्मा, 3 महीने हो गए हैं, नू बाट देख ली, कती छक ली मैं तो। आज रुपया काढ के देगी, आज रुपया काढ के देगी, या ना देवे, या बेरा नी किस खातर बचा के नै धर री है। असल में मन्ने तो नू लागे है, वो का पोता जा रहा है ना बाहर पढ़ण ती, किते ना किते उस खातर जोड़ रही है ना रुपया ने। हम तो सां ए कोनी किसे खाते में, हमने तो मानदी ए कोन्या। मान्ना ही तो दे नी देवे, बंटवारा नी कर देवे पीसे का। कुंडली मार के नू बैठी है ऊपर। ठीक सै, पाछे बतलाऊंगी ब्रह्मा, कर लेण दे। भाई बोहड़ का अगर माथा में लाग गई ना मेरे, फिर उसकी और मेरी आड़े खड़ा टोंट बाज जाएगा। सांझ ने बतलाऊंगी। ठीक सै। पैसे जाओ री ना। अरे, के बात सै बेटा? माँ, मेरी बात सुण। उनने कती भी भेद ना लाग ज्या अक तेरी पेंशन के रुपये मन्ने पहले ही कढवा लिए, ना खामखा घर ने रोला बण जाएगा। तू चिंता ना करे, कोन्या होवे रोला, ना होण द्यूँ मैं। वो छोरा कामयाब हो जा सै, फिर तू दे दिए, अर जब तू कहवेगा, जब मैं जिकर कर द्यूँगी। अरे न्यू कहा करें, मूल तै प्यारा ब्याज होया करे सै। अरे मैं भी न्यू चाहूँ मेरा पोता कामयाब हो जा, पाछा दे दिए तू। या बात कहण खातर तो मैं तन्ने बाहर लेके आया था, खामखा कोई सुण ले भीतर। चिंता ना करे, जम्मा भी बांस ना पाटण द्यूँ बहू की। माए। हाँ बेटा। घाम भी कोनी, ठीक तो बंध रही है पेड़ां नीचे, भीतर बांधने के जरूरी है इब्बे? ए बेटी, यो गोबर गेर दे, यो काटेंगी, अर थाप दे, चार गोसे बनेंगे। गोबर तो ठा के गेर दूँ, तू डांगरां ने भीतर बांधण की कह थी। अरे वो भी लाइट कोना भीतर है, खामखा टेंशन मत ना लिया करे। कोई ना बेटी, गेर दे गोबर। लाइट दब जा। हाँ, तो यह कहूँ सूं। ए माँ, थोड़ा हाथ लवा देना है। थवा दे। आजकल आलियां का तो करड़ा काम हो रहा सै। बता, ये दो चोंच हैं, ये भी ना उठे। खाया करो किमे। जा गेर आ, थापण की टाल कर दिए इबे। तो माँ भी क्यों दुखी कर रखी है? अरे वो हेल ठवाई थी। गेर दे, मैं सारे घर ने टोया, तू उरे बाड़ा मार री सै। मैं खा लिया। के लिया तू? के ल्याऊं था माँ, आम अर केले हैं, किमे खा लिया कर, देखी कितनी माड़ी होगी। या ये बात मैं समझाए जाया करूं, मगर ला मौसमी का कट्टा ल्या दूं सूं, न्यू बोली ना मन्ने ना भाते भाई। हाँ तो किमे खा लिया कर माँ। बेटा, ये तो बालकां ने खुआया करो, मन्ने खुआ के तो बाड़ में गेरणा सै, 60 की होगी, हरी तरह बेरा सै, कै साल और जीऊंगी, कित जांगी मैं ये खा के? तो माँ किमे खाओगी, तेरी देही में लागेगा, इब किमे ना बिगड़ रहा तेरा। और चाल उरे खड़ी, क्यों घाम में खड़ी है, उठे भीतर बैठ के बात करांगे, आजा। ये चलो। जी ना लागता भाई बिना काम करे। आदत पड़ रही है ना भाई। भाई, कई दिन की एक मन में बात चाल रही थी, जब कहो तो बताऊं। तो भाई, मन में बात आ रही है, तो अब बता दे, क्यों मन के मन में रख रहा है उसने? माँ देख, बुरा तो मानिए मन्ने, ईब ताई तो दोनों भाइयां की बढ़िया निभन लाग रही सै, पर आगे बालकां का के भरोसा? तो मैं तो एक सलाह दूँ हूँ, इब दोनों भाइयां न्यारे कर दे, इब सही टाइम आ रहा है। के बात करण लाग रहा है? न्यारे कर दे, के मतलब होया? दांव बढ़िया चाल रहा है, क्यों खामखा गलबात में पा दे है भाई? अरे, इब तो तमने क्यां की चिंता कोन्या, कड़े तै के होण लाग रहा सै, के ना होण लाग रहा सै। जिब ती बड़े घर में हो ना, इतनी आड़ होया करे, हाथी जितनी। अर बावले बेटे, न्यारा में किम्मे ना धरया। माँ, मैं भविष्य देखण लाग रहा सूं। काल नै बालक ब्याहे थ्याए भी जांगे, अर तन्ने बेरा सै, लुगाई पतोहियां की इसी ए बण्या करे। खामखा काल नै गाम तमाशा देखेगा, इसते तो बढ़िया अपणे प्यार तै न्यारे हो जावां। भाई, गाम किमे तमाशा ना देखे, जे अपणे भाइयां की एक राय रहेगी तो बता गाम के करेगा। और फिर इब तो माँ बैठी अपणे धोरै, आपां नै चिंता है कोनी। अपनी तो हमेशा एक राय रहेगी भाई, पर इब करां के? बेटा, गाम तमाशा तो जिब देख्या करे, जिब बंगड़ बाज्या करे घरां में। अर अपणे तो मालिक की दात है, आच्छी सुख शांति सै अर सुथरा गुजारा हो रह्या सै। न्यारे चूल्हे धरया पाछे न्यारे खर्चे, वो भी बढ़ जाएंगे। तो माँ, जिद भाई के मन में आ ए रही सै, तो देख ले, बांट दे, इब तू बैठी है, दोनों ने बराबर बराबर कर दे। हाँ, तू चिंता मन्ना करे, न्यारे सिर्फ हम शरीर तै होवांगे, मनां तै ना। ठीक सै भाई, जै थारी याए राजी सै, तो बांटणा के सै, किमे सै वो तमने बेरा ही सै। अर भाई, मन्ने वो आवै कोनी एड़े तेड़े, कोए सा गैल ले चालियो बैंक में, अर मैं चाल पड़ूंगी। हाँ, बैंक में तो वो तेरा हिसाब किताब सै, बाकी तहसील का उनका यो जाणे सै, ले जाएगा अपना, करवा दे जाके। ठीक सै बेटा। नू है माँ, उसमें इब तेरा आगे हो जाएगा ना, तो तेरे मलमलाट ना रहेगा और म्हारे मलमलाट ना रहेगा। हाँ, बेईमाना ना बाजेगा दोनों भाइयां के बीच में। ठीक सै। और वो कहा करे माँ, जे न्यारे ना हो तो ये गाम थोड़ा ए बसै, ये न्यारे हो हो के ये गाम बसै हैं। और राजी खुशी न्यारे हो, इस तै बढ़िया बात भी के है। कहो तो ठीक सो भाई, मन्ने तो बेरा पाट गया अक मेरे बालक स्याणे हो गए। तो माँ, चिंता मत करे, चल, पहले तो ये फ्रूट खा ले किमे, और चल जूस कढवाऊंगा। बेरा सारी हाण तेरे पां नी चलाए ना ठीक ते, जिद्दे ले हर गर्मी में उरै नै भाज ले घेर कान्नी के। मैं भी आजा भाई। खेत कान्नी हो आऊं मैं, काम सै मन्ने। खेत कान्नी जा आ तो। ठीक। संभालिए अच्छी तरां। ठीक सै। पहलवान सहज सहज काम तो करण लाग रह्या सै। रपिये तो पहले ही मुट्ठी में आ लिए थे, इब जमीन और आ जाएगी, फिर कुण माँ, कुण नरसिंह, सब पैसा। यार, न्यू थोड़ी ना आया जा करे। तन्ने बेरा है, कॉलेज भी खत्म हो गया, के बहाना लेके आऊं मैं? घर ने भी नरे काम रहवे हैं, अर फिर फोन पे बात हो तो जावे है ना। बेरा है, मन्ने जी ना लाग रहा। जी तो मेरा भी ना लाग रहा, पर करूँ के, मजबूरी भी होंदी होगी किमे। हाँ, हाँ, प्यार तो मैं तेरे ही तै करूँ हूँ। ये क्यों इसी बात करया करे? मंजू, के प्यार प्यार हो रहा है? तू किससे बात करे है? दादी, वो मेरी फ्रेंड का फोन था। आई, ये फ्रेंड फ्रेंड के हों सैं, हैं? बायली बुईली, सातण सुतण, ये तो कह दिया करे सैं। और कौन था? कोई छोरा सै, छोरी सै? ना ना दादी, किसी बात करण लाग रही सै। मैं तेरी पोती हूँ और तन्ने मेरे ती बहुत अच्छे संस्कार दे राखे हैं। छोरी थी दादी। न्यू है ना, आजकल छोरियां ने भी फ्रेंड कह सैं और छोरियां ने फ्रेंड कह सैं। और मैं अनपढ़ कोन्या, तेरी दादी मास्टरनी सै, समझ गई? और सब किमे समझूं हूँ। फिर दादी, तन्ने भरोसा ना के अपनी पोती पे? इसा मन्ने कोई काम ना करया है। बात भरोसा की या है, सीधा जाणा सै, सीधा आणा सै, पढ़णा सै तो आगी समझ में, इस लाल लुगड़ी का दाग ना लगा दिए। और ऐसा फ्रेंड फ्रेंड, मैं मास्टरनी रह के रिटायर हो ली, समझ गई? अर सब क्यां ने समझूं सूं, 60 साल की होगी, अर नू बेरा सै कौन सा बालक किस तरह चालण लाग रहा सै, बेरा सै किस तरह चाल रही सै। बेरा है ना, तो इस बात ने भीतर में घोट के पी जा। बहुत होली है दादी आली, और न्यू देख लिए बुड्ढी, एक्टिंग तो कितनी ही करवा ले तेरे पे, तेरे तै कोनी खाया जांदा के? सिर के ऊपर को पाणी जा लिया, 1 घंटे तै सुणन लाग रही हूँ। है तो राखी ये बात कहूँ सूं। क्यां की राखी कहवै है तू? मेरी जिंदगी है और मन्ने बेरा, मन्ने क्यूकर जीणी है और क्यूकर ना जीणी। बालक ना सूं मैं, जो बात बात पे टोक दे है मन्ने। मेरी पोती है, मेरा फर्ज बणै सै अक मैं बालकां ने सही रास्ते पर चलाऊं। मैं तेरी पोती हूँ ना, तो तू मेरी दादी है, दादी ए बन के रहो। ये नी कि तू मेरे हर चीज पर बंदिश लगावेगी, ठीक है? आज तक मेरे बाप ने ना टोकी मैं, तू होवे कौन है मन्ने टोकण आली? और या बात तेरे भीतर में रहनी चाहिए, बाहर जे किसे आगे बता दी ना तो बुड्ढी तेरे घेटी में गूठा दे के मार दूंगी तन्ने सूती साती ने। ठीक सै बेटी, मन्ने क्यां ने बतानी सै। देख ल्यो, बुढ़ापा इसी चीज हो सै। ना भाई, तगाजा मेरा हो रहा सै ना, क्यां ए चीज की कमी छोड़ रखी है के मन्ने? जितने रुपये मांगे थे उतने देण तै लाग रहा तेरे तै। तू बिकवा ना भाई प्रॉपर्टी ने। अरे जो हिस्सा मेरे नाम हो लिया, उसकी बात कर रहा सूं मैं। तू उनकी चिंता मन्ना करे, सस्ता मंदा जिसा भी हो, बेच दे। ये सारी बात बतानी पड़ेंगी। सुन ले तै, जो मेरी माँ के रिटायरमेंट के पैसे नहीं थे, वे पहले ही कढ़वा लिए थे मन्नै। इब मान ले काल नै भाई नै बेरा पाट गया, तो मेरे हिस्से में तै हिस्सा नहीं मांगण लाग जाएगा वो? या बात सै, तेरा भी दिमाग कति टाइम पर काम नहीं करया करे। हाँ, देख सैटरडे को पार्टी और करवा इसका काम, और जितना जल्दी हो सके उतना जल्दी भाई। ठीक सै। इतनी बड़ी चाल खेल रहा है यो माणस, बाबू तै बताणी पड़ेगी। तो बेटा, खेत में काम ना आपणे जी देता हूँ। बाबू, दादी नै समझा कोन द्यो के? के हो गया, के कहे दादी? बाबू, मन्नै इसा लागण लाग गया जाणू मैं इस घर पर बोझ हो रही हूँ। के बात करण लाग रही, के कह दी दादी नै? और बात बात गेल ताने दे जावे, कॉलेज में पढ़ा दी, इतनी रकम ला दी, नौकरी लाग जा। तेरी माँ तो मरगी छोटी नै छोड़ के, मेरी छाती पर राध कर दी। बाबू, इतनी फालतू होगी के, मन्नै बता दे। अरे तो मेरी बावली बेटी, उसका तो दिमाग सठिया रहा बुढ़ापा में, तू क्यों चिंता कर रही है? फिर बाबू बता, मेरा तो पढ़ाई हाथ में थी, नौकरी के मेरे हाथ में है, फार्म तो मैंने नरे भर राखे। अरे तो चिंता क्यों करे है? तेरी नौकरी की बात मन्नै कर राखी सै, और माँ पिलसण ले आई सै, और उन रुपया मैं तो दे दूंगा मैं। 5 लाख रुपये देणे कर राखे, तेरी नौकरी लगवाऊंगा, चिंता मन्ना करे तू। खामखा की भड़क पाड़ दी मन में। बाबू। हाँ बेटा। कौन से रुपया की बाट देखो आप? रुपये वह जो माँ पिलसण में ले आई है अपनी, रिटायर होके आई जी दे। सारे रुपये काका ती दे रखे हैं। हैं? हाँ। के कहण लाग रही है? इब काका फोन पर बात करण लाग रहा था, अपने कानां सुन कर आई हूँ। अक इन घर क्यां नै ना बेरा नहीं लागणा चाहिए। सारे रुपये मन्ने ले रखे हैं और मेरे ख्याल में वो छोरा जो दे रखे हैं इनने। जब तै दादी देख कर राजी कोन्या, ठीक, उसे का ना लब है। तो माँ के मन में या के आई, दोनों भाइयां में फर्क कर दिया। मैं के उसका जाम्या होड़ा कोन्या? पर चल देणे थे तो कम से कम मुंह माथा तो फूक देवे म्हारा, म्हारे ती धोखा क्यों दिया? ओहो, जिद्दे तो वो नू कहे था उस दिन, मेरे तो इब समझ में आई सै अक माँ हमने न्यारे कर दे। बाबू, क्यों न्यारे? मन्ने तो जमा खाण नै रही रो, अक भाज जा किसे ने लेके ने जाए तक हम नहीं ऐसे ऐसे बोलवा। क्यों, माँ का आगे का खाओ सै? इब तो मैं कमाण लाग रहा, मेरे टूटे थोड़ा ही सै। और चल, बात करूंगा मैं। उन्हें घणे दिन हो गए, मैं तुम्हारे जाण दे, जाण दे, कोई बात कोनी। ओ कल पाछे ही पीऊंगा धरी ने कोड़ ने। चला जाए। चाल की छवा बुढ़ली, आज उसे ने देखूंगा। अच्छा, टपकला ना आवेगा। टपकला तने म्हारे ल्या दिया, तू इसने तो देख लिया है वो। तू नू बता, के चाहो तू म्हारे पे? क्यों म्हारे भाइयां के मन पड़वा दिए तने? अरे मन्ने के कर दिया? ओहो, तू क्या न करे थी, कर तो हमने दिया। अरे तने शर्म आई थोड़ी बहुत ही? छोरी तै के के कहण लाग रही तू? अरे किमे तो माँ अपनी उम्र की लिहाज कर लिया तू। हम तो नू बाट देखण लाग रहे हाँ, रिटायरमेंट आई है, रिटायरमेंट आई है, पीसे देवेगी, पीसे देवेगी, पर पीसे होंगे जब देवेगी ना तू। पीसे सारे धड़ में तार दिए काका के तने। आई, मन्ने के तार दिए, उससे न ले लिए, न बोला, "ये छोरा कामयाब हो जा सै माँ।" आ माँ, तने वो छोरा दिख गया, या छोरी कोन दिखी? या भी तो वाए पढ़ाई कर रही सै। तो बेटा वो उल्टे दे देगा, जिब इसने दे दिए तो मन्ने के करना? हाँ, दे देगा जी, इसकी उम्र निकल जाएगी जी, मैं चाटूंगा उनने पैसा ने, के करूंगा मैं उनका? और जब तेरे इतना फर्क ना हुआ तो पहले दे दे मेरे से। पहले तू बांट के देवर तू। बेटा, मन्ने नू सोची, कदे थारे दोनों भाइयां के आपस में द्वेष भावना हो जा ने, तम कट कट के ना मर जाओ ने, मन्ने ज्यादा ना बताई थी। हाँ, तन तो नू सोच राखी हो, के बेरा मैं तेरा सूं बीख मन किधर ठा के ले आई थी, नू तो बता दे, तेरे ही कोख तै जाम्या हूँगा। बेटा, नू तो ना बोले कम से कम। क्या बात होगी? क्या बात का रोला कर रहे हो? बेटा। हाँ, हम रोला कर रहे हैं भाई। उन पीसा का रोला सै भाई, जिब तू है नाट गया, अक ना बताइए, म्हारा भाई भाइयां का रोला हो जाएगा। अर ये पीसे मन्ने दे दे माँ। पैसे? कौन से पैसे? काका। जो माँ के तू खा रहा है। हाँ। पिलसण आई थी वो सारे रुपये। फिर मैं के गोज में घाल रहा हूँ, छोरे के ऊपर लगाए सैं मन्ने। क्यों, तने या छोरी कोन दिखी? तने उस पर ला दिए, मेरा भी तो किमे हक होगा उन पर, कोन्या? अरे हर माँ बाप सोचे अपने बाळकां के बारे में। हाँ। सोच ले भाई। या ए मैं चाहूँ था ना, या कर दी तने पूरी, तने सोच ली, तने तो हम मरे मान लिए, अगर सही कोन्या तू एकला ए सै इसके। फिर तेरे क्यों दर्द हो रहा है भाई? तेरी गोज में तै काढे मन्ने, माँ धोरै लिए सैं। अरे हक तो मेरा भी होगा उन पे, हक तेरा एकला का ए सै, तू ए सै इसका बेटा। म्हारे बातां ने खड़्या हो के उरे। देख ली, राजी सै इबे, या चाहवै थी तू? के बोलण लाग रह्या सै बेटा? कोई माँ नू चाहवैगी के, अक उनके बेट्यां के आपस में बैर बंध जा? दादी, घणी भोली मतना बणै। मेरे ते भी तू जो जो कहवै है ना, मेरै सारी याद है। मेरै कती छाती में बोल बैठ रहे हैं। शर्म आणी चाहिए तन्नै, डूब के मर जा तू किते। ए, तू भी बोलण जोगी सै, किसे किसे तै फोनां पे बात करण लाग रही। देख ले बाबू, के के बोलण लाग रही है, न्यू बोले या मन्नै। दादी, ठीक कहूँ सूं। माड़ी मोटी शर्मा ले, भरे परिवार में के बोलण लाग रही है छोरी के बारे में? आज तो इसके बारे में बोलै है, कल नै मेरे बारे में कहवैगी तू। कहवैगी या तो, इसनै बाण पड़ ली नहीं बे। अरे ज्यूं ज्यूं बूढ़ी होंदी जा, ज्यूं ज्यूं सटकता जाण लाग रह्या तेरा। तो बाबू, आपका ही दिमाग खराब हो रहा है, क्यों बैठे हैं सीर में, हैं? सारे घर का धंधा मैं एकली फूकूं, काका दी रोटी बणा के नै मैं द्यूं, माँ दी मैं द्यूं, करदे के हारे हो रे म्हारे खातर ये? फिर और कौन बनावैगा? क्यों? पड़ोसी आवैंगे। ब्याह ले तेरे छोरे नै। यो पढ़ण लाग रहा सै वो। वो तो कमाण खातर भेज राख्या सै ना, कामयाब होंगे वो तो। म्हारा ही कुणबा फालतू सै, इनके पाथ पाथ दे जाओ रोटी, इनकी सेवा पाणी करे जाओ। और बरतण का टाइम आप रुपया का जी दूसरे के नल में भर दो। ना फिर तेरे समाई कोन्या के? क्या की समाई? छोटे भाई नै बरते सैं तेरे नै। तो छोटे भाई नै बरते सैं तो हक सिर बरता। तन्नै या छोरी भी दिखणी चाहिए, जितना छोरा दिख गया तो तन्नै भाई कोन दिख्या? हाँ, तो इब रोळा किस बात का रह गया? रोळा? न्यारा तो हो लिया मैं। हाँ, तो इब तो न्यारा होएगा। सब किमे धड़ में धर के बैठ गया, इब तो आप पे न्यारा होगा। बाबू, ये रुपये तो मांग आधे अपणे, 30 लाख थे, 15 लाख तो म्हारा भी हिस्सा है। कित तै ल्याऊं रुपये? खर्च हो रहे हैं सारे। हाँ। 1 लाख ले लिया था बच्चे होड्या का। देख ले। ले लिया, आपां नै बेरा भी कोन्या। इब रोळा किस बात का है? के समाधान होगा, नू बता दो बस। इब मेरी दादी नै ले जा अपणे कानी, मन्नै ना चाहिए या। मैं के करूंगा? मैं तो आप पे एकला सूं। कौन इसकी सेवा करेगा, कौन ये खुआवेगा? अरे, या खुआ देगी तन्नै, इसनै बाण पड़ रही खुआण की। रुपये तेरे धड़ में, खुआ दिए, रोटी बणा बणा खुआ देगी। ओ भाई, मेरे लखा कित राखो बुढ़िया नै, मैं ना राखूं। अच्छा, तू ना राखै, तू ना राखै तो राखूं मैं भी कोन्या। अर ये दो जोड़े हाथ। अरे मैं भी बताऊं दादी, जब तू इस घर में रही ना, तब मैं झोला जरूर ठा लूंगी। देख लिए इब, तेरे यो घर बसदा देखणा है, कोन देखणा। इब आ गया मजा। कही थी ना मन्नै, मेरे रास्ते में मत अड़ै। इब अपणी चार ईंट टेक लिए और अपणी रोटियां का जुगाड़ कर लिए। के करण लाग रही है? हैं? रोटी देखूं, भूख लाग रही है। ये शर्म आई देखी, और तेरे तो तले तले। के करण बड़ रही है रसोई में? असल में इस घर में क्यां रुक रही है इब ताईं? बेटी, और कित जाऊंगी? घर में तो रहूंगी। कित जाऊंगी? इन बुढ़िया खातर ना देश बना के वृद्धाश्रम खोल राखे हैं। तेरे वर्गे बुढ़िया खातर। आई बात समझ में? ये तू के बोलण लाग रही सै? मैं सही बोलण लाग रही हूँ। लांडा ला जा आड़े तै, लिकड़ जा इस घर में तै। अरे, इब तो पहले जाणा चाहिए था तन्नै, के करे थी तू आड़े ताईं? फुलके देखे थी, अक फुलके सेक राखे अक नी सेक राखे इस मास्टरनी ती। फुलके ना चबा भाभी इसतै, इस खातर तो नू कर हलवा बणा दे बेसन का। चाल के ना गई इतनी आड़े तै, मारै तेरी जीभ लपर के, शर्म ना आंदी तन्नै, बुढ़ी ढांड। बेटी, इतने बड़े बड़े बोल तो ना बोले, बूढ़ा तो तमने भी होणा सै। छोरी कानी ना करड़ी करड़ी ना देखे, जब बूढ़ा हमने होणा है ना, तो तेरे वर्गे लक्षण ना करां मैं। औलाद औलाद में फर्क करण लागी तू, बेटे बेटे के मन पड़वा दिए तन्नै, हैं? एक के धड़ में तार दिए तन्नै मेरे रपिये, जा ना उसके धोरै, वो राख लेगा। अर मैं के किमे लागू ना थी तेरी, लोग तो कह रखे के कर दे पोता पोतियां खातर, तन्नै एक के ना दिखाया सारा सौदा। अरे घर की घर में छोरी नै बदनाम करण लाग रही, इसतै बड़ा काम के करेगी तू? बहुत बार होगी नौकर लिकड़ी पर। बरवाए रखे क्या? हे शंकर भगवान, हे भोले बाबा, कोटि कोटि प्रणाम तेरे चरणां में। जो मेरा परिवार तन्नै आज तक इतना सोहनी ढाल बांध के राख्या सै, अर इतनी सुख शांति प्रेम दिया सै, बस कितना धन्यवाद करूं, समझ में नहीं आ रहा। पर तू तो भगवान सै, धन्यवाद की भी के जरूरत सै तन्नै, तू तो भगतां का रखवाला है। बाबा, एक इच्छा और सै बस मेरी, इब मैं रिटायरमेंट सुथरी ढाल होगी सूं, मेरे बालकां नै इस तरह हंसते खेलते राखिए जिस तरह ईब सैं। हाँ दादी, न्यूए रवांगे। चिंता मत ना करो आप, अर भतेरा कमा लिया, इब अपणे घर में बैठ के आराम करो बस। हाँ बेटा, इब तो सेवा करवाण का टाइम आ गया। तो माँ, हम रहे, तेरे दो दो बेटे रहे, बहू रही, पोती रही, पोता रहा, सारे तेरी सेवा खातर ही हैं। सही कहे बेटा, यो सब आशीर्वाद परमात्मा का सै। इतना अच्छा परिवार सै मेरा, अर एक मेरी या लाडो, एक मेरा पोता। मौज कर राखी सै मालिक नै, और कुछ ना मांगू भोले बाबा, बस यो ए प्यार बनाई राखिए। यो तो प्यार हमेशा ही रहेगा दादी। अर माँ, आपां नै चिंता करण की जरूरत के है जी? बाबा का हाथ अपणे सिर पर है, तो आपां नै किस चीज की कमी है, क्यां की चिंता है? ठीक है बेटा। अरे या छोरी तो जिद लगा रही थी, मैं बोली डीजे ले आऊंगी, वो बजवावांगे। मान्या कोन्या मेरा बाबू। कोई बात नहीं बेटी, भगवान का दरबार में आणे के बाद डीजे, खेल तमाशे सारे अपणा आप संभाल ले है यो। पर दादी, इब कीर्तन पक्का करवा लिए। हाँ, सत्संग खूब बढ़िया करवावांगे, अर बाबा का प्रसाद लेके आवांगे अर सारी लुगाइयां नै उरे ले आवांगे। दादी, ये सारी बात आड़े ही करेगी, चालां घरां। हाँ, चलो बेटा। हे भोले भंडारी, त्रिलोकी के नाथ, सबका भला करिए, म्हारा करे ऐसा। आ जाओ।